थोड़ा थोड़ा आगे लेके जा। हाँ हाँ ठीक है, थोड़ा आगे कर, थोड़ा आगे। मेरा मजाक है, मेरा तेरा मजाक है। क्या हरकत की थी तू? हम तो यहाँ से गुजर रहे हैं, तुम दरमियान में होके खड़े हो, हमारा रास्ता है। तू पागल से नहीं का, तुम बोतल लेके दे मैंने अभी। चल, तुमने मेरी गाड़ी गिरा दी है। पागल हो गए हैं। मैगी भाई तुसी साइड ते हो के टूरो, साडा लंघन दा राह है। साडा लंघन दा राह हैगा। लंघन दा राह की करना पिया। और मेरा दिमाग ना खराब कर। यार की करती, पागल हो गया मेरा पुत्र। सामान जा रहा है, शहर दो तू सड़क ले जा। ओ हेलो, चल जा आगे हो। मेरा भरा उधर हो, तू हो की करना पे है। गल सुन इधर आ। हाँ की करना पे? ओ की होया, की है की पिया है तू? की कर रहा है? इधर आ जरा, इधर छड़ जरा नु, इधर लेके आ जा। मन्नू ते छड़ तेरे ते इधर आ। तेरा डेरा मैं कड्डा। दस ना तेरा, इधर आ रहा जरा। इधर ना इधर रह, इधर वाले ओनू मार तू। चल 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 भाई। यार तुसी पागल है क्यों? ਅਸੀਂ ਕੀ ਕੀਤਾ? कर रही है ना दोनों? ਤੁਹਾਨੂੰ ਨਹੀਂ ਪਤਾ ਅਸੀਂ ਇੱਥੋਂ ਲੰਘਣਾ। नहीं मैं फोन कर रहा हूं। ਅਸੀਂ ਸਾਨੂੰ ਦੱਸ ਕੇ ਤੂੰ ਫੋਨ ਕਰਨਾ। दस के फोन करना है, नजरिया ना दोनों। मेरी गल सुन, और मेरी गल ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਤੁਹਾਨੂੰ ਨਜ਼ਰ ਨਹੀਂ ਆਉਂਦਾ। यार तेरे से ये क्या आंदी? यार दसा की होया? बाहर आ, बाहर आ तोरा, बाहर आ। पागल नहीं है चल जरा तू। ਕੀ ਹੋਇਆ, ਕੀ ਹੈ? चल चल। ਵੇ ਵੇ ओ भाई राम नाल। ओए हेलो। Buddy, you're an old man, poor man, bleeding with the eyes. Gonna make you some peace someday. You got mud on your face, you big disgrace. Somebody better put you back into your life. ਸਾਈਡ ਤੇ ਹੋਏ, ਦਿਮਾਗ ਨਾ ਖਰਾਬ ਕਰੀ। ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਦੱਸਦਾ। नहीं तो की करेगा? की करेगा? नहीं की करेगा? ਤੈਨੂੰ ਪਤਾ ਮੈਂ ਕੀ ਕਰਾਂਗਾ? ਕੀ ਕਰਾਂਗਾ? ਸਾਈਡ ਤੇ ਹੋ, ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਦੱਸਣਾ। कर नहीं कर। ਇੰਜ हां ਇੰਜ ਇੰਜ। ਛੱਡ ਦੇ ਮੇਰੇ ਭਰਾ ਨੂੰ ਕੁਛ ਨਹੀਂ ਆ ਜਾ। ਓਏ ਮੈਨੂੰ ਛੱਡ ਦੇ ਰਾ, ਮੈਨੂੰ ਛੱਡ ਦੇ ਰਾ, ਮੈਨੂੰ ਛੱਡ ਦੇ ਰਾ। एक मिनट इधर मेरी गल सुन। मैंने मजदूरी करने वाले तंग कर दे हो। क्या हुआ भाई?
ਗੱਲ ਤੇ ਸੁਣ ਇੱਧਰ ਆ ਜਾ ਮਿਹਨਤ ਮਜ਼ਦੂਰੀ ਕਰਨ ਵਾਲਿਆਂ ਨੂੰ ਤੰਗ ਕਰਦੇ ਨੇ ਮਜ਼ਾਕ ਆ ਰਹੇ ਨੇ ਪਾਗਲ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਜਾ ਇਹ ਮੇਰੀ ਗੱਲ ਤੇ ਸੁਣ ਤਮੀਜ਼ ਨਾਲ ਮੈਂ ਤਮੀਜ਼ ਨਾਲ ਨਹੀਂ ਕਰ ਰਿਹਾ ਗੁੱਸਾ ਬਾਦੋ ਗੱਲ ਪਰ ਨਾਲਾ ਟੋਂਗ भाई मजदूर लोगों को तंग नहीं करते ਕੀ ਹੈ ਵੀਰੇ ਇਹ ਡਿੱਗ ਪਈ हाँ यार ਜਿਹੜਾ ਪਾਗਲ ਹੈ ਜਾਂ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਨੇ ਕੀ ਹੋਇਆ ਜਰਾ ਮਾੜਾ ਬੰਦਾ ਯਾਰ ਇਧਰ ਆ ਓਏ ਆ ਮਾੜਾ ਬੰਦਾ ਹੈ ਸਾਡੇ ਘਰ ਕੰਮ ਕਰਦਾ ਰੇਜ ਨੂੰ ਦਿਨ ਆਇਆ ਇਹ ਛੱਡ ਦੀ ਛੱਤੇ ਨਾਚ ਕਰਾਓ ਤੇ ਪਾਗਲ ਇਨਸਾਨ ਦਾ ਆ ਪੁੱਠੀ ਚਲਾਈ ਜਾ ਰਹੇ ਇਹਨੂੰ ਚਲਾਈ ਦੀ अच्छा ਇਹਨੂੰ ਚਲਾ ओके ਚੱਲ ਆਇਆ ਖਬਰ ਨਾ ਇਹ ठीक है आई ਉਹ ਜਾਣਦੇ ਠੀਕ ਹੈ ਆਈ। ਕਰ ਦਿਓ ਮਾਫ ਯਾਰ ਮੇਰੇ ਮਾਰ ਖਾ ਲੇਗਾ ਤੂੰ ਪਾਗਲ ਹੈ ਗਈ ਆ ਚੱਲ ਰੇੜੀ ਚੁੱਕ ਉਹ ਭਾਈ ਚੱਲ ਜਾ ਮਾਫ ਕਰ